रोहड़ी भरिसां केपी खां कराची वेंदड़ मुसाफ़िर कोच कल्टी थियण जे नतीजे में अठ ॼणा फ़ौत थी विया ड्राइवर के खे निंड जो झूठो अचणु सबबि कोच कंट्रोल मां निकिरी वई इतलाह मिलण ते पुलिस ऐं रेस्क्यू टीमूं हादसे वारे हंधु पहुतल लाश ऐं ज़ख़्मुनि खे सखर ऐं रोहड़ी जी इस्पताल मुंतिल कयो हादसे में वधीक टे ज़ख़्मी फौत थी विया जंहिंखां पोइ फौतुनि जो अंगु वधी अठ थी वियो आहे ज़ख़्मियुनि खे रोहिड़ी ऐं सखर जी इस्पतालुनि मुंतिल कयो वियो अठ लाश बि इस्पताल मुंतिल कया विया आहिनि